GSN, GA कायद अमीर बुमरो, GSN नेशनल पार्टी। जीअं त कराचीअ जे सिंधी वसंदनि में रहंदड़ सिंधी बलोचनि खे हमेशा हिरासा करे कराचीअ खां बेदखल करण जी मुसलसल साज़िश थी रही आहे। सिंधी माण्हुनि खे रोज़गार खां बेरोज़गार करे ऐं उन्हनि खे हिसायो पियो वञे त जीअं सिंधी माण्हू सिंध धरतीअ जी दिलि कराची शहर खे छॾे वञनि, अहिड़ी तरह सिंधी वसंदनि में बुनियादी सहूलतूं न ॾियण बि साॻी कड़ी आहे त जीअं सिंधी माण्हुनि खे कंहिं न कंहिं तरीक़े सां कराची मां भॼायो वञे, पर असीं ॿुधाइण था चाहियूं उन सिंध दुश्मननि खे, सिंधियुनि जे दुश्मननि खे त तव्हां केतिरियूं बि कोशिशूं कयो, केतिरियूं बि साज़िशूं कयो, सिंधी माण्हुनि खां रोज़गार खसियो, सिंधी माण्हुनि खे हिरासा कयो, सिंधी आबादियुनि में बुनियादी सहूलतूं न ॾियो, केतिरियूं बि कोशिशूं कयो, पर असीं हिन धरतीअ जा वारिस आहियूं। असां कंहिं बि सूरत में कॾहिं बि पंहिंजे शहर खे छॾे न वेंदासीं। असां पंहिंजे शहरनि जी मालिकी करणु चङी तरह ॼाणूं था, पंहिंजे शहरनि में रहंदासीं, पंहिंजे शहरनि में रही पंहिंजा हक़ बि वठी ॾेखारींदासीं, रोज़गार बि वठी ॾेखारींदासीं, छो जो असीं हिन सूफ़ियुनि जी सरज़मीन सिंध धरतीअ जा पुरमन सिंधी वारिस आहियूं। असां कॾहिं बि तशद्दुद वारो रस्तो न वठंदासीं। पुरमन जिदोजहद जे ज़रिए पंहिंजे सिंधी ॻोठनि जा मसइला बि हल कराईंदासीं, रोज़गार बि वठंदासीं। जेकॾहिं असांखे सफ़ा मजबूर कयो वियो त पोइ असीं ॿुधाइण था चाहियूं उन सिंध दुश्मननि खे त ही सिंधी माण्हू पंहिंजे धरती, पंहिंजे शहरनि, पंहिंजे माण्हुनि जी हिफ़ाज़त करणु चङी तरह ॼाणनि था। असांखे मजबूर न कयो, असीं पुरमन माण्हू आहियूं, असीं सूफ़ी अज़म वारा आहियूं, असीं साफ़ दिलि आहियूं। असां तव्हांखे हमेशा जीअ में जायूं ॾिनियूं। अॼु तव्हां उहे ई माण्हू जिन माण्हुनि खे असां पंहिंजे जीअ में जायूं ॾिनियूं, असां ख़िलाफ़ साज़िशूं पिया कयो, इहे साज़िशूं न कयो। असीं पुरमन ज़रूर आहियूं, पर उन पुरमनी खे तव्हां कमज़ोर न सम्झो। असां कमज़ोर न आहियूं। असां नथा चाहियूं त असां नफ़रतूं वधायूं। ये नफ़रतूं तव्हां वधायो था। तव्हांखे असां बार बार इहो चई रहिया आहियूं त बाबा नफ़रत वारे रस्ते ते असांखे न वठी वञो। ख़ुदारा असांजा भाइर आहियो, असीं तव्हांखे भाउ था सम्झूं। तव्हां बि हिन धरती सिंध धरतीअ खे माउ सम्झो, सिंधियुनि खे पंहिंजो भाउ सम्झो। इन में ई तव्हांजे लाइ बहितरी आहे। ॿी सूरत में जेकॾहिं तव्हांखे हिते नथो अचे सुकून, हिते चैन नथो अचे, त तव्हांजे लाइ रस्ता खुलियल आहिनि, तव्हां हलिया वञो। पर सिंध ख़िलाफ़ का बि साज़िश न कयो, सिंध जे विरहाङे जी ॻाल्हि न कयो, सिंध ख़िलाफ़ ज़हर न उगाइशो। तव्हांजे लाइ बहितरी आहे। जेकॾहिं तव्हां मरण जीअण पंहिंजो हिते था घुरो त सिंधियुनि खे पंहिंजो भाउ सम्झो, सिंध ख़िलाफ़ साज़िश न कयो। ॿी सूरत में जॾहिं सिंधी माण्हू ऐं सिंधी माण्हुनि पंहिंजी शराफ़त छॾे ॾिनी, मां सम्झां थो त तव्हांखे लिकण जी जाइ बि न मिलंदी, तव्हांखे को बि बचाइण वारो न हूंदो। इन जे लाइ तव्हां इज़त सां रहो ऐं इज़त सां पंहिंजो रोज़गार कयो।